लेताणी मारे कार्यक्रमेन सुरुवात करू छू। अते लोगो हमेन बलायवाळो हमार नायक कारभारी सरपंच पटल्या हसाबी नसाबी मारो जिलकरी सुभाष जाधव। सज्जनो, म ओतरा कोई ज्ञानी पंडित छेनी, मनक्या चुकीर पुतळा छ न कतीतरी कमी छ। कतीतरी कमी छ या मुद्दे पर या म कार्यक्रम करेवाळो छू। आणि काही चुकभूल वेजाय तम पदरेम लेलीजो। मारे भजनेन सुरुवात। सर्व संतांशी माझा नमस्कार। श्री सद्गुरु माऊली ज्ञानसागर, तयाच्या कृपेने हे घर मज दिसोनिया आले. देवाच्या दारी बा क्षणभरी, तेणे मुक्त चारी साधविल्या. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना. असोनी संसारी जीवे करी, वेदशास्त्री उभारी बाह्य सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासेची खुणा, द्वारकेचा राणा पांडवा. गोपाल कृष्ण भगवान की, ज्वालामुखी जगदंबा महातोश्वरी की, जगद्गुरु सेवादास महाराज की, तपस्वी रामराव महाराज की, श्री काकड शबली महाराज की, जेठालाल महाराज की, सती सामकी माता की, माननीय वसंतरावजी नाईक की, सद्गुरुनाथ महाराज की। तोन हाक मारू दजावाळी मा ओ भिया। तोन बलावू पोवरावाळी मा भिया। तोन हाक मारू पंढरीवाळी मा भिया। तोन बलावू आळंदीवाळी मा भिया। आणू लागच भेंडी मला दांडे मारे हो। अरे सेवा। पगो पाडू तू आशीर्वाद दानी रे हो। राम रासी। बंजारा समाज जगद्गुरु सेवादास महाराज, वाह। याडी ज्वालामुखी जगदंबा, हा। चार खाणेन अन्नदान पुरायवाळी या तू। वाह। सेन हसाडेवाळ, रवाडेवाळ, जगाडेवाळ तू छी। तू छी या। तार बिना सृष्टी पान हलेनी। हलेनी। श्वास चालेनी। वाह। कनानी। हा। विशाल। हो। दी टुकेर माई गण बोला। हा। अन कार्यक्रमेन सुरुवात करा। जरूर। बाई सुंदर असो पॉइंट मेलगी छ। हा। याडी बापेर सेवाबद्दल। हा। आओ। आओ। बाबा। हा। करण गणपतीन बलावा साधू संत के। के। अधिक न मिला रंगरूप नाही त्याला। वाह। पार्वतीचे लग्न लाविता तेव्हा नव्हता गण, महादेव आणि पार्वतीचे लग्न लाविले गणानं। त्याही गणानं। ऐसा आदि अनादि गण तुका म्हणे। सोहम जाण। ई शक्ती प्रभु परमात्मा तार नामेर माई छ। वाह। करण, हाव। दी टुकेम बलावू तोन। हा। तोन हाक मारू रे, कहता बेटो छी मोहन मानिया। माया नदी माई रे, लागे दिलो भरे मानिया। काळेरी बराबर, कुणाचे बापे लागे रे। ए, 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 तोन हाक मारू रे, कहता बेटो छी मोहन मानिया। माया नदी माई रे, लागे दिनू भरी लोक रानिया। ए भिंगरी। ए तोंचे नी याडी ना, तोंचे नी बापा। भाई। हेलो। तोंचे नी रंग साधू, तोंचे नी रूपा। बोला, बोला, बोला। इया। अरे वन टू का फोर बोले, फोर टू का one, my name is सजन। मारी वात मान रे, कहता बेटो छी मोहन मानिया। माया नदी माई रे, माया नदी रे, लोक रानिया। काळेरी बराबर, कुणाचे बापे लागायो गोरे। सुरेश? दुर्योधन। दुर्योधन राठोड, रेवाळो जनुना। वा। ओर सामुती 11 रुपया। हा। चालू विषय सुरुवात। हा। हॅलो। अरे, ही कमी चालच रे। हा। बाबा, हा। चारी खाणी मरो भ्रातानी लार उरो। हा, भाई। इया। म देख देख तोन हारो बातो लागेनी तारो। हा, भाई। मारी बात मान रे, माया नदी माई रे, लाखेती डुबारी चा। कळेनी बराबर। हा, बुडीता से जन। देख विना डोळा। म्हणूनी कळवळा येतसे। समाज डुबरोच विशाल। वा। समाज डुबरोच। कारण संत को। को। भजन पूजन कशासाठी? माणसाला माणुसकी येण्यासाठी. भजन पूजन कशासाठी? साधू संतांचे विचार घेण्यासाठी. भजन पूजन कशासाठी? रातभर भरकटवण्यासाठी, झालेले पैसे घरी नेण्यासाठी, हटबाजार करून खाण्यासाठी. याला पिसा पिसा मर जाईस पिसा सारू तू। चालू विषय श्रीराम नाईक येनुरो। हॅलो। हा। पोतो आशिष राठोड रेवाळो अजनी 51 रुपया, प्रमोद जाधव भेंडी माला। ये आवाज फोडरोच रे। ये लाईनमन ठेकेदार येनु सामुती 51 रुपया मान मळे। धन्यवाद, धन्यवाद। हॅलो। ये आवाज का तोडच बजी? वाह, वाह। ओ मेरी जान। तारे हाते सारी जागेरी सदा। ए बोल भाई बोल। मारी बात मान रे। माया नदी माई रे लागती। कळेनी बराबर। आहा, फूल में फूल है लेकिन गुलाब जैसा नहीं। साधु तो हजार है लेकिन सेवालाल जैसा नहीं। संत बकम दिटो विशाल। हा, घणे दिटे। संत? हा, घणे दिटे। घणे दिटे। वाह। अभी एक संत आळज मार लारती। कुणसो? अडमुट हांगोळो। अडमुट हांगोळो कुणसो? अडमुट हांगोळो म्हणजे केरी घर पत्तर वर आडेवाळो। हा। एकदम काळो। हा। आणि वोर नाम हांगोळो। भिक्काजी संत। एक विजळी गी झाबाल। हा। हिचा हांगोळो। हांगोळो। तापूचू दोईन, तू गडबड मत करा। झडपत, झडपत। ओर सारू तो आहे सुच रे। हा। कर विशाल, हा। चार कार्य वेगे। वा, थांब जरसेक। काय गो? रामेश्वर पवार अजनी खुर्द येनु ठेकेदार येनु सामुती 51 रुपया। उल्हास पवार रेवाळो अजनी खुर्द ठेकेदार येनु सामुती 51 रुपया मान मळे। धन्यवाद, धन्यवाद। हा, उंदुर अत्यंत भारी, चालू विषय सुरुवात। वा। बाबा, हा। चार कार्य वेगे विशाल। वा। पहिलं। मंदिर। दुसरं। माई मूर्ती। तिसरं। आंग ध्वजा। चौथं। उच्च कळस। हा। हा। कबीरदास को। को। आदमी बनना मुश्किल तो साध कहाँ से? वाह। साध बनना मुश्किल तो संत कहाँ से? संत कहाँ से? हा बरं। हा? हा। कारण विशाल, हा। सेवादास महाराजेन दी टुकेम बलान कार्यक्रमेन सुरुवात करेरच। हा। याडी सुंदर असो कलम लगान चली गी, जेर बार नाम नीलाबाई। हा। कलम लगा कला, याडीच कलम लगाई, बाप कोनी लगाय। हा। याडीच लगाई करन के क्यू? हाव नी। बापेर गैरहाजरी मार दिने। हाव। विशाल? हाव। याडी कनाती बागरीच मालम तोन? कुणस याडी? ये शिंद्यार भेनेच, एकनाथ शिंद्यारी ये। हा। कालेती बाटी खारीच नाकोच करन। हाव नी। वची वचा सलाईन चालू रे ना। अरे, 2100 कोण नाकोच कोनी नी? हा, 1500 नाकोच। 1500 माहिती कमी वेळास मन हबाल फोन आयो तो नी। केरो? येरो देवेंद्र फडणवीसेरो। एकनाथ शिंदे राव। एकनाथ शिंदे पदे पद छेनी। हा। तू मोपर चढीची काय नणदोई? एकला डिग्री आणि पछ। लांब टांग घाल घाल घाल। पंजाब राठोड सोसायटी अध्यक्ष 51 रुपया, बाळू जाधव डीलर येनु सामुती 51 रुपया, आदर्श आशिष राठोड 51 रुपया, स्वर्गीय राजाराम कनीराम राठोड। बकम दनेर बाद भेट हुई हमार। हा, जानवर गळोच पकडलो। गळो पकडेर काम छेनी। हा, हा। ऊ बकम भजन भरच पण छोडेनी, कुणसी कळंगी भरच केन मालम। छोडरोच आहे महाराज। छोडरोच काय? तारकन मोबाईल कुणसोच? मारकन मोठो मोबाईल। देखे तर। घरती यायचो मग। व्हिडिओ कॉल करच घरती। केर मोबाईल? घरे रो। व्हिडिओ कॉल केर कररी छू? ये पर। तारकन श्याम क्या? करण विशाल। मालू जगदेव जाधव रेवाळ मोजरी येनु सामुती 51 रुपया बहुमान। पिसातीच कटाळा गो मग। हा। चीळ बाडाळा छोडा ताणी आई जगदंबा सेवा। यो। एखादी जोड पाहिजे वागण्याची. वा. शेती पिकवण्याआधी मालिश पाहिजे शेतीची. शेतीची. विशाल, हाव. बालबच्चा हानुज वेईनी. आहा. याडी हबाल पॉइंट देन चली नीलाबाई. हाव. याडीच किती क्लास शे. शे. बाप कत गोतो? बाप वावरेम डवरा हाकालेन. बाप कत गोतो? डवरा हाकालेन। डवरा हाकालेन। बाप जागलीप। याडीन चुले कनेर कळेनी न आवडी भली डेअरिंग। अची लगा कलम। खुट कोनी जलम। छोरी देरे कोनी जको छ हमें नहीं मालम। हा। गामे परत 25-25 हजार टोळी हिंडरी कलम। कसो काई? वही केवणाच कसो काई? 25-25 बालबच्चा हिंडरेच रे? हिंडरेच। हा। वाजरोच डीजे दुसऱ्यारो, नाचरोच बगर भेजेरो। हा। कोई तो वेथडूर गाडी हुड्या गाडे सोस। कहा? ये जाएगा दुल्हा तो मेरे ऊपर से जाएगा। म्हणजे ई कुंवारो न ई कुंवारो। आचो करे लार छे नी लो। हा। निर्रा फिसकाय लार छे। हा। हा? हाव। अब तू क विशाल? काई? आज मुकाबला छ करन कच लो। हा। आणि अतरा भले लोक काई जल्दी घर जावच काय? हे, आज direct जत्रा साटान पाणी परायच। वत्रा नचोन काढ। वत्रा नचोन काढायच। वा। आणि कारखाना तो बक्कम दनेर बाद आयच आता। हवनी। अत्यंत चाबो की अत्यंत फेकू साटावून। करे विशाल? हाव। 12 वर्ष हेगे बायान। के रे? मारे? फक्त? पण मार बायान 12 वर्ष हेकते। पार 68 चले गुन बापू। हे? हा। धर्मणी याडी भीमा नायकेर बायान 12 वर्ष वेगे। वा। पण विशाल संतती छेनी। हा। संपत्ती अफाट। अफाट। पण बोलणो कसो विशाल? नरमोगार। चौकेम जर भीमा नायक उभो विये। घर धर्मणी याडी बलाव। कु बलाव? नायक। घर सामो आवनी तम। वा। नायक। चहा पाणी लेलो नी तम। नायक। जेवण करो चोक तम। देखलं। वा। बालबच्चा छेनी तरी। वा। आपणेन तो बालबच्चा हेगे तरी नायक केयनी। आहा। बुडो हेगो तरी नायक केयनी। आहा। लटा धोळे हेगे तरी नायक केयनी। केयनी, केयनी। बोलेर भाषा। हा। कतई बेटरेत मनक्यान। हवनी। बाई कच। हा। कद बेटो छे तू? म कतरी वाट ढेकरी चु। वा। अन कलम लगावाच कच बोलेरच कळेनी। हवनी। कुण बलाय तू? सुभाष भ्या। पुछन आणू भाग, कुणसो भजने आरोच, काय आरोच। हवनी। हमें नी बलाय, हमें ही चाले काय, जत्राच काय आता। आदेर झोरिया चोरले जाय हो। वन मालम छे आता गोविंदा जोको। हा। गोविंदा सारू लोक रोरेच। हा। हे मत कर। अब तू गोविंदा लारती एक अमरीश पुरी आवच। अमरीश पुरी निरा पुटेम खाय ना। आचो केर करचो। हा, केरीच करेनी। केरी करेनी। आहा। करे विशाल? हाव। भीमा नायक बेटो तो तापेना। हा भाई। या। नरमणी याडी बेटी दी जाबे नाई। हा भाई। मारे बाबेरो सोदा लगाई जगदंबा सेवा। चिड़ा बेटाणा छोड़ा ताणी आई जगदंबा सेवा। हा, विशाल, औ। तार वाया वेगो? कोनी, नुज मुजाड्या हिंडरू चाबी लगस। केर सोबत यो? काई? तार वाया केर सोबत यो? मुर्रा भेसी लाते महाराज। हे? भेसी सोबत। कनी करो केर सोबत यो? वाशिमेती मुर्रा भेसी लाते मको एक। अरे वाया केर सोबत यो तारो? अरे छोरी सोबत काई डोकरी सोबत हो करस काय रे महाराज? पण तोन काई केन बलावच? कोण? म तार टांडरी छू नी? कोण? तार तू देख नी, लोकूर घरेम कदा अंगार घाल रोची। कोण महाराज? कोण कचा? हा। तू लायची केन? सरिता लायची री। संगीता तार बी हमेन काय लेणोच होती। संगीता कोनी ए बापू? हा? कदा बळत लुडो मार घरेम घाल रो जेवडी। तू संगीता को मन काय मालम? सरिता, सरिता। तब एकन नामे काय करो जर सेवाया? संगीता न सरिता न हमेन काय मालम कोण रे जको? हमेन आटाय नी, जरा जोरेन केरो। मारवाळ संगीता करन, सरिता करन। तारवाळचं काय? तार रे। हा। तोन काई केन बलावस? पिंट्यार बाबा। पिंट्यार बाबा म्हणजे पिंट्या वायर अंग जो काय तारो? आता 12-12 वरस बालबच्चा कोनी रे लोकून। हे पिंट्या, म्हणजे पिंट्या येतो। असो हे काय पिंट्या चार वेळीत कतरो कतरा आई? कोंबडा कट। प्युअर अंधारेम कठीण चालायची तो दड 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 दड। महाराज, वो वर काही दोष छेचा? हा? वो नावीर दोष। नावीर दोष छेनी। अरे मग तो कुछ आशेर मुंडीच काट लेणो। अरे पहिले चारी वडीती कटिंग कर लिदो, पछ लाईन चलेगी। ई यूट्यूब वाळो तांडो भरेन आयच का आपणेन भरेन आयच? यार काई लारती काई देखा। काई आपतच छेनी आणि बाप। नीलाबाई रोळा वर अन मारोळा पर। हा। जरा खांड छोडीची का काई लारती काई देखू तारे। उई हसरोच। अलमारी मार सामू कर देन मुंडो पर कर मेलो। चालू विषय पर सतीश फुलसिंग चव्हाण, इंजिनियर, रेवाळो कारंजा लाड 51 रुपया, रोशन पवार, भावी सरपंच, नायकेर पोतो येनु सामुद 51 रुपया, शेषराव विजय जाधव 51 रुपया, मुकेश देवराव राठोड काजळेश्वर 51 रुपया, सचिन गोकुळ जाधव भेंडीमाला येनु सामुद 51 रुपया वन मळो। धन्यवाद, चल, धन्यवाद। हा, हा। याडी धरमणी केरी देवी बोला। ए भिया। आई। दाबे दाबे रो साधन भी हो जरा। बोला, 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 बोला। उदो दुनिया दी सोदा लगाई देवा भारे भारे। चीन बाटाळा छोड़ दारी आई देवा। आहा, विशाल। औ। धर्मणी याडीन खाओ पियो आयो। वा। धर्मणी याडीन खाओ पियो आयो। भीमा नायकेन क नायक। औ। मार हातेम धनुष्य बांध। द। म बादशार शिर तोडू छु। तोडू छु। आबेर याडीर खाओ पियो कुतो? कतो। मोदीन फोन लगाया परकाळा म। कोण? म। कहा? एक बाई 5 लिटर घासलेट पीन पडी वेरी हमारा हात। हा। 5 लिटर। घासलेट? घासलेट। पण तू काय केला मोदी? म अब घासलेट पिय माहिती मन क्या कसे काय? आते आते डायरेक्ट तांडो फुकी येऊन। हा? डॉक्टर शेन कच। हा। चांगलं खाऊ पिऊ घाला, मुलगा चांगला जन्माला येते। वा। काय केरो छू म? का? काजू, बदाम, अंगूर, चिक्कू, हा। पपई, नारळ पाणी। हा। पपई कशी चाय बे महाराज? पपई चाय नी। पच? के दिनो मग? पण अतराई खायन लायर बाद। हा। मिनार मिना कोर्स चालू। हा। छोरीन काही खायन दिने। हा। काय हो गय? काय हो सुधी? को? हा? उलटी आरीच। उलटी आरीच? कतराक मिना वेगेच? हो ना? हा? मन मिना वेगे। पेट मस्त तसा रोज बघू। आहो। आहो। छोरी लगाई phone, hello. Hello. या। काय हो ग बेटा? मन आपणे घर ले जो। काय? ई काहीच खाऊ नी मा। काय हो ग बेटा? निर्रा बायलर कुकडीच आज कला। तो ना? हा। बेन तारा पेन मेलू साधना लावू। बायलर कुकडी खाये प। हा, संत ये आवगो। आसोच कोनी व काय तयार। संत आवगो, संत। पाणी पिरो जो को। संत आवगो। संत? हा। हा, हानू जाव संत शे। पटकन तुरुंग दो आप। संत म्हणते ती चमक, मग तू पको बेस फक्त। हटो आजो मार साम, हटो आजो मार साम। कसे ना? मार दिया फटकन होती मुंडीला। ई? हा। एरावडा सायलेन्सर ट्रॅक्टर मारे वाळोच। काहीच? चमक मत विशाल आज जे छनी। हा। कज्या खुलेआम करेरच। बस। भिक्का आओ, नीलाबाई आओ, संगीताबाई आओ, कोई आओ। कोई आओ। मरेरच म्हणजे मरे, म परमेदन एरी मरे वाळो छु। कोण? म। का? मार खुशी। अरे थांबनी 1 तारीखेला कस? हा। अरे एकला महाराज फक्त मन बळदेवाळे 5000 दे दे, पच भलाई मरजो। कुणसे बळदेवाळे? बळदेर लिदोच मी एक पट्टेरो। फक्त तार तू देख 5000, 6000। पच भिकू महाराज लेन हिंडू लागे हमें। भिका महाराज लेजो। तू 31 काही, 31 तारीख आहे, ताडी धडी काढत काय? बची होत आणि तो काढीव। हा। हा? कोणी तो आज मारेवाळाचं फिक्स। मारे नी कोई। ये मारेवाळ घर हाते ती पाणी लेन पिऊच न मन मारे लाग। हे तू डेअरिंग जमेनी। बारूद लाय। विशाल? हो। भजने ध्यान रखाड। हा। याडी नीलाबाई की, की। याडी कलम लगाई के लागो। वा। कलम धर्मणी याडी लगाई। लगाई। कलम? धर्मणी याडी लगाई। धर्मणी याडी लगाई। वा। पण दोई जणार एकी। एकी र। दोई जणार? एकी र। दोई जणार एकी ती जर कलम लागती बी। वा तो। हवाल साहेब 35,000 रुपया दिनो। वा। लाईन फिटिंग आहे ना। हवनी। वस कलम। कलम। ओन कच? कलम। उ कलम भेंडी मालाम रेईनी। हा, हा। बंबई पुणा। हाव? हाव। बंबई? पुणा। पुणा। हाव। बाबू? पण काही कासे आता फुटपाथे पडेच वो कच्च कलम। कुणस? काही कलम सरी होता कंपनी मध्ये। ये कलमे काहीच? हा। हा? हाव। बाबू? हा। आंगवरो बाबा लारा जावा याडी रे। राम सीतारी जा जोडी रे। हा भाई। आंगवरो बाबा लारा जावा याडी रे। राम सीतारी जा जोडी रे। ए भिया। बनाव याडी। राम सीतारी जोडी। वोन कच राम सीतार जोडी। वाह। ये काई जोडी छ काई? आबेरी काई जोडी छ? हे सारी घर फोडी फाडी छ। हा? हा बरी। निरा लढाई छ। वाह। कर विशाल? हा? जीवणेम आचो वागन जायेर छ। जायेर छ। सेवा भायान 11 सालेम भजन कळो, 11 सालेम। वाह। कतरा सालेम भजन कळो? 11 सालेम। बापेर हाते मायर लकडी लीधो। लीधो। आपण कतरा वर्षेर वेगे विशाल? मारा तू 68 चलेगो मग। म 68 छेनी। कोनी, तू 15-16 वर्षेरो छी। काल ह्योची ना आज लिहायचा तो ना। 21-22। के तोल? महाराज। हा? थांब, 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 भाटा रे। भाटा? 21-22 के भाटा रे मुकलार। ए, भाटा है नी। हा। ई तो कुंवारो छे रे, वाया छेनी। केरो? एन डागत छेनी सेवा भाया। ये ना? ढोलकी वाल्यान काई? हा। वन जोड छे आता। कर विशाल, जीवनेर सुख के जायेर छे ना? हा। पती आणि पत्नीर प्रेम रखाडो। रखाडो। 100 एकर जमीन कमायेरी वात केर छेनी। आहा। तमेन 150 क्विंटल रुई वेगो तमार घर। तमार घर। हवाल साहेब को। वाह। पिसा अदलाती मनक्या मोटो बणेनी। बणेनी। मनक्यान जर जगेम निकळेर विय। वाह। सेर आंग वागणूक। हा। दुसर वात अवलाद। अवलाद। आणि अवलाद बण जायेर बाद। वाह। मनक्या पैदल रिय। रिय। टू व्हीलरे परती फोर व्हीलरे प आये। वाह। फोर व्हीलरे माईती एक दन लाल दिवार गाडीम जाये। वाह। आओ। हा। इमानेम जाये। जाये। पण कसा? हा। अवलादेर पगेती। वाह। पहिले अवलाद बणा नाक। बणा नाक। सारी दुनियार कमाई छ। कमाई छ। आणि अवलादन न बणी तो। हा। दुनियार कमाई। हा, छेई चा। काय केरोच विशाल? ओ। सामकी याडी छे तमारी कोनाई। हा भाई। यो। पति पत्नीरो प्रेम कळो नाही। हा। ओ नकाचा संसारेरी गाडी रे। आंग छे बाबाला राणा याडी रे। आहा। बंजारा समाजेर सामकी याडी। वा। एन पतिदेवेर प्रेम कळो। हा वनी। जी बाई पतिव्रता तिची देवावर सता। बाई मालकेर आंग कनाईच बाटी खायनी। खायनी, खायनी। तार बाई थांबच काय तार सारू? केर सारू? तार सारू? कोनी महाराज, खालच मार आंगच। खालच ना? ई छ मेळ। जे बाई मालकेर आंग बाटी खाती बी आहे, हा। वोर आवडे पाप कोई छे जग्या। मालक म्हणजे महादेव। हा। ई पार्वती। हा। ई बेटी जको सुती जको अवलाद ई गणपती। सोबत रे। हा। म्हणजे बेस। पादुई करीची न सुंगुई करी, हे? उठ बेस नी, पंगत छे तमार गामेमा। हा। चालू विषय प राजाराम जाधव कारभारी येनु सामुदी 51 रुपया, जयसिंग सावतराम जाधव येनु सामुदी 101 रुपया, गोपाल श्रीराम पवार, ई नायक बापूरो छोरा येनु सामुदी 21 रुपया, स्वर्गीय विलास देवीदास जाधव येनु सामुदी 21 रुपया मान मळो। धन्यवाद, धन्यवाद। कर विशाल, हा। सामकी याडीन एकच छोरा जेर नाम राम संसार। वाह। जेर सारू प्राण देनाकी सामकी याडी। हा बा। जेर सारू प्राण देनाकी। करन सारी जगेर याडी बणी। वाह। हानू कोई याडी केनी। केनी। मासी केनी, मोठी याडी केनी, फुफी केनी, काकी केनी, नानी केनी। वाह। वोन याडीच कचा। हा बा। सारी जग याडी कचा। कचा रा। कोलियाती पर काळ छ। काळ छ। आओ। आओ। पण वोन सामकी याडी कच। याडी कच। जगेर माई ई नाम कमायेर विचार। वाह। मनक्या काळो रो चाई गोरो रो। गोरो रो। ओर किंमत वे जाणू। वाह। आंग आंग बाबान लाल चाव याडी रे। ए हुनी याडी माता रे फूलसिंग पिता। गुरु मजाला मो नायक मारो नेता। ए बोला, बोला, बोला। गाम गवाली माया तारी गोरी रे। आगा आगा बाबान लाल चाव याडी रे। जगेम बकम मंत्री वेगे विशाल। हा। भारताचे मुख्यमंत्री, वा। हरित क्रांतीचे प्रणेते माननीय वसंतरावजी नाईक। नाईक साहेब। 11.5 साल चीफ मिनिस्टर रो। रो। मार गोरमाटीन जर नायकी कळावी तो ऊ। हा। मार गोरमाटीन शिक्षण शिकावी तो ऊ। वा। आज मार गोरमाटी फोर व्हीलरेम हिंडरो विया। तो ओनली वन नाईक साहेब। नाईक साहेबेर पगेती। वा। आज सेवाभायार जयंती। हा। पुणा, मुंबई, दिल्ली। वा। नागपूर वेरी बी येतो। हा, तो सेवा भायार, नाईक साहेबेर कृपा। नाईक साहेबेर पगेती। वा। कारण, हा, छचार बकम छ। हा। छचारून घाटो छेनी। छेनी। पण कलम आच लगाव। वा। ई कलमे बद्दल केर छ। हा। भजन मुकाबलार वेवाळो छ। हा। एम काई शंका छेनी। छेनी। सुरुवातीती पहिला, दुसरा, तिसरा, मॅट्रिक फायनल लोक जायवाळ छ। वा। दन निकळस तोर भजन येवाळ छ, मन मालम छ। हा। भेंडी मालावाळ लोक छोडेनी। डायरेक्ट खुपसा खा। पहिले तो आतेर तारीख न लेणो। हा, हा। पण आप तारीख लेणेम आवगी विशाल। जाय दा महाराज। कारण चालू विषय पर स्वर्गीय विमलाबाई साहेबराव पवार येनूर मूर्ती स्मृत्यर्थ 51 रुपया मान मळे। धन्यवाद, धन्यवाद। हा, करण विशाल, हा। अत्यंत आभारी। चालू छे सुरुवात तर एक तांडेवाळे बद्दल एक भजन बोलू छु। हा। आणि लगेच कार्यक्रम सुरुवात करू छु। हा। करू नमन तांडेवाळे। पाऊ पडू छु याडी बापेले। ए संत सेवालाल महाराज नाही। हा भाई। भेंडी माला गमाये रोज नाही। ए बोला, बोला, बोला। वजी तरुण मारे मंडळीने। करू नमन तांडेवाळे रे। ए जगदंबा माता मंदिरे नाही। हा। श्रीराम बालू पवार नाईके रे। बोला, बोला, बोला। पाऊ पडू छु कारभारी रे। मारो नमन तांडेवाळे रे। ए आजी एकी रकाडा जोग नाही। हा भाई। काम नानक्या सोझारा भेने। ए बोला, बोला, बोला। लिदे की माता वोई मारा रे। मारो नमन तांडेवाळे रे। आहा, भेंडीमाला गाम नानक्यासो छ। वा। हॅलो। मूर्ती लहान पण कीर्ती महान। महान छ। का आचो कार्यक्रम लच। वा। विशाल, ओर बद्दल कोटी कोटी प्रणाम छ। हाव। काय वेगो? हात जोडून विनंती बेटी मंडळीना, हुई सेवा मेलू तमार चरणे कना। वा। ई छ सरकारी भाग भेना, हा। पिक्चर बाकी छ वजीक जना। वा भाई। नेमकाच हिरो हिरोनी आरेच पिक्चरेम भेना। हा। अब आयच कुटखाऊ अमरीश पुरी लारेती जना। वा भाई। लोक मला जो करेनी ओरो भेना रे। लोक मला जो। आखरीर फाईट देखन घर जाजो भेना। हा। नहीं तो आधे चले जा इंटरव्यू जनज भेना। वा भाई। पच कळेवाळो छ हिरो हिरोनी न गुंडाना। वा। ये गामेन भेंडी माला कच जना। वा। आंगेर साल कोई तारीख लेनी जना। एक बॉम्ब तीन काम वज भेना। वा। कैक लोक दी तीन दनेती हिंडरेच बगर वाजार आता ना। हा। कोण छ महाराज? तोन काय करे रे? उच भाटा फेक दे रो, हेट हिंडू करे रो। के परी कानी पडो। कज्जा करे रो। बळद होंडारच पण वकळली वकरच। हा। न कानी टक्कर लागे रे। वा। हा बी। हा। कोण रो मको? हा? हा। संगळाव गाळी दे रो केनी। जबाब जना रे।